भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जे तिवारी जी हम अंकित तिवारी का हाल बा आप सबके सब कोई के प्रणाम करते हैं जा का हलवासा करते हैं जा कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा और सुरक्षित होखम जा सेफ होखम जा। एंजॉय करत तो आप लोग के बीच में लेके हाजिर बानी एगो बहुत ही जबरदस्त गाना जौन गाना के नहीं हमारे से डिमांड कैले रहे ना के कुछ कले रहे बस शिकायत बा कुछ भैया लोग के आप लोग एक तरफा करत नहीं जा खाली बड़ बड़ स्टार लोग के। लेकिन हम शुरू कर दिले बानी रितेश पांडे, समर सिंह, रितेश मिश्रा, प्रमोद प्रेमी जे भी आप लोग भी और भी स्टार के डिमांड करम जानी चाहिए कमेंट सेक्शन में जौन अच्छा होके वीडियो देखे लायक हो ओकरा बारे में कुछ कहे लायक होके तो डिमांड करम जा जरूर देम जा। और अब ये लोग के भी जे भी बालो जे एल्बम दुनिया में हिट वालों वो लोग के भी आप लोग के बीच में मतलब क्या कहिए नया नया जौन गाना रिएक्शन बैक टू बैक अब हुई। लेकिन अब तक जौन पिछले एक महीना गाना आइल बारे से जौन हिट बारे से जौन के ना रिएक्शन चाहते हैं जा नीचे कमेंट बॉक्स में बताया जा। आप लोग हमारे गौरू दूसर का चैनल चैनल भोजपुरिया रिएक्शन और रिव्यू ओ पे भी आई और ए पे भी आई। जौन वीडियो ज्यादा अच्छा रही ज्यादा हिट हुई या ज्यादा भी नया बाटे तो करके ही पर डालम समय बाद जाता था काहे के मान लिया कल कोनो गाना आवता नया कि और स्टार खेसारी पवन जी के चाहे इनके लोग के तो पहले ओकर जरूरी बा तो दूसर का चैनल पे आप लोग के देखे के मिली भोजपुरिया रिएक्शन पे बस प्यार सपोर्ट बनेले हम जा। लेकिन तनी अभी रिएक्शन करत आदमी बहुत मेहनत करला वो हाथ ना बोले के पड़ेला आप लोग के बीच में एडिट करे के पड़ेला फिर ओकरा के पेश कइल जाला मेहनत लगेला। तो आप लोग अब कहिए आप लोग से शर्त बा कि खूब शेयर करम जा व्यू लाइक और कमेंट ज्यादा से ज्यादा करम जा काहे कि आप लोग के व्यू और लाइक कमेंट हमनी के मोटिवेट करी का इतना व्यू आ रहल मतलब कोनो हिम्मत बढ़ी। अब मान लिए अब जौन आदमी काम करे और काम के रिजल्ट ही ना मिले तो मन थोर हो जाला तो ओ पे तनी मन एथी ना लगेला। ऐसे आप लोग के ही सपोर्ट करे के बाद जरूर शुरू कर दिले बानी हम अब आप लोग के सपोर्ट करे के बाद। तो रितेश पांडे जी के गाना पप्पी नौ भोजपुरी से रिलीज हुई भाई नया गाना वीडियो एकर काफी हमरा तो जौन अच्छा लगल हम लेके आइबे करनी के डिमांड नहीं के लिए लेकिन थोड़ा सा प्ले करनी तो काफी मतलब एक नया न कजला यूनिक हिंदी टाइप के एकदम स्टाइलिश वेस्टर्न ड्रेस एकदम काफी हाई फाई डीजे हो जाए वाला मतलब काफी अच्छा लाग रहा वीडियो एकदम धमाल बा विदेशी टाइप के लाग रहा बा देसी ना तनी हाई फाई लाग रहा बाटे हिंदी स्टेज के जैसे आ चुकल बा नौ भोजपुरी पे गाना नहीं देखले ताफी देखी पप्पी सॉन्ग बाटे जौना गाना के म्यूजिक देले बाड़े लॉलीपॉप के म्यूजिक डायरेक्टर विनायक जी और ये गाना के लिखले बड़े जेडी बहादुर जी और ये गाना के डायरेक्टर बड़े राकेश ठाकुर अक्का राक्का। ये गाना आप लोग की याद बटे बदनाम कर दोगी पवन सिंह के और हाई लेवल के गाना इस सब कैले वालों मतलब समझी भोजपुरी इंडस्ट्री से मतलब बहुत भी नया नया शुरुआत कैले वालों ये अलग अलग हिंदी पंजाबी इंडस्ट्री में ये लोग डायरेक्शन करला तो जरूर कुछ जबरदस्त काम हुई। प्रोड्यूसर बड़े राजेश गुप्ता जी। तो चलिए नौ भोजपुरी से का नया धमाका भइल बा और नौ भोजपुरी पे गाना रिलीज बाटे वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा देखम जा सपोर्ट करम जा चैनल के। चलिए हमनी के रिएक्शन शुरू करिए। नौ भोजपुरी पुलकित गुप्ता म्यूजिक तो हिला रहा वाह देखिए शुरुआत ही मूड बना देला यो रितेश पांडे जी राकेश बेरी बेरी छुओ ना कुछ चाहिए ता खुल के कहो ना मेरे बाल बेरी बेरी छुओ ना कुछ चाहिए ता खुल के एकदम बीट भी एकदम लग रहा बा रानी ले ला तू हजारा के थप्पी ओढ़निया ओढ़ा के दे एकदम भोजपुरिया अंदाज में रानी ले ला तू हजारा के थप्पी ओढ़निया ओढ़ा के दे दो पप्पी ओढ़ा के दे दो पप्पी। ऑर्केस्ट्रा में गाना खूब चली वाह यो सलूट बा कमाल के एकदम हाई लेवल के गाना कदले बनी जा। नागेश ठाकुर जी अक्का रक्का साहिल जी शायद कोरियोग्राफर बारे नाम याद हो गए बाप लोग के। बाहर से नरम हम तो भीतर से गरम है बहुत ही शानदार सब भी लड़के स्कूल देख के बाहर से नरम हम तो भीतर से गरम है हर काम सब होता है अकेला में बड़ी फास्ट लगती हो तुम तो खेला में हर काम सब होता है अकेला में बड़ी फास्ट लगती हो तुम तो खेला में हमको लगते हैं आप बड़े छोटे हमको लगते बैकग्राउंड में देखिए आप लोग
कितना लड़का लड़की खड़ा हो। बॉबी बोलाता वाह बॉबी बोलाता बॉबी बोलाता बुता दियो बेबती ओढ़निया ओढ़ा के दे दो बॉबी बोलाता बुता दियो भी बत्ती और दुनिया और हक से दबाती है। ओढ़निया ओढ़ा के दे दो यो राजेश क्या पांडे डांस रहते हैं आप। यार डांस करो पहले। यो विनय विनायक जी वाह वाह भाई बहुत अच्छा हमरा लागल ओइ बैकग्राउंड। मजा आ गई देख के। यो अगला प्लानिंग वाला डेट तो बताइए। कैसे के होगा जरा भेंट तो बताइए ए जी अगला प्लानिंग वाला डेट तो बताइए। अरे कैसे के होगा जरा भेंट तो बताइए गाना इतना अच्छा लगे डुबा ले अपना में। तुम फाइट का नया देखा हूँ मैंने। भेज टिकट फ्लाइट ए क्या लाइनिंग लिख ले बानी। करो जी तुम फाइट का। बोलो ना कब भेजे टिकट फ्लाइट इतना बढ़िया शब्द लिख दिली के नाम पढ़ा हम अभी। पक्की अपनी सेटिंग समझ लो पक्की। हाँ जी पक्की। तुम भी अपने को रानी अपने को तुम भी अपने को मान जाओ लकी ओढ़निया ओढ़ा के दे दो लाइन ही हिट बा। तुम भी अपने को मान जाओ लकी और दुनिया और हक से दबाती। जुबान पे चढ़ गई लाइन। अपने ओढ़ा के दे बहुत ही शानदार गाना लगा। एकरा के कहल जाला चीज भैया। इतना बढ़िया चीज रहे कि का कैमरा एंगल डायरेक्शन लोकेशन आप लोग के बात कर हर चीज सबे बेस्ट रहे। ऐसे गाना में हमनी के डूब गई नहीं जा आ एंजॉय करे लगनी है। गानों के लिखल बा अच्छा चीज अच्छा के से। इहे खासियत ह। अब हमार आंख खोजत है का कहीं आपके बारे में सब तो दिए लगते बाप लोग के भी सब शानदार बाटे। हमरा मुंह से काला से नहीं के देखला में ही लागल बा सब बवाल बा। तब हमनी के दिल आ दिमाग जौन बा दिमाग खोजते रह गेले कुछ कमी चाहे कुछ कहे लायक जौन हो के का कहने शब्द नहीं के वीडियो के आगे। एकदम मिला अपना लगी पंजाबी सॉन्ग एक बॉलीवुड सॉन्ग लिखा लगा। टॉप क्लास के सॉन्ग लागल हाई लेवल आजकल जैसे पवन खेसारी जी के धमाका हो रहा बैक टू बैक बड़ बजट के मजा आ सीधी गया के बड़ बजट की बड़ बजट के बड़ बजट हाई लेवल के। एमे समझ दिन 10-20 हजार 5,000 में काम होखे वाला बा नहीं सब लाख 2 लाख 5 लाख 10 लाख के काम हो। अब कितना लागल बा तो अलग अलग रेट होला अपन अपन हिसाब बहुत में। अच्छा मेहनत लेकिन करी गई हाँ, टीम द्वारा। बजट वाला ये सब गाना बाड़े सो जबरदस्त बाटे। एकरा बारे में उतने कहूं कि कमाल के और कहानिया के लिरिक्स इतना मस्त शब्द लिखल बा मतलब शब्द सब बड़ा बढ़िया के सबके तो नाम हमरा याद रहे जेडी जेडी बहादुर जी है जबरदस्त। आपके नाम तो हमारे याद हो गए क्या है कि सब राकेश ठाकुर लिखल भाई ठाकुर ना हो सॉरी हमनी के नाम तब से गलत पढ़त रही ओकरा खातिर माफी राकेश चाहे ठाकुर क्या आदमी जितना जल्दी रह लगे ज्यादा ध्यान ना देवेला। बहुत ही आ शानदार एगो वीडियो का होला बना। नु कि जैसे जौन चीज पढ़ले बा माइंड में उहे रहला ज्यादा आदमी ध्यान से ना। अभी जब ध्यान से जब देखनी है तो राकेश ठाकर लिखल बा अक्का रक्का इनका नाम बहुत पहले भी हम पढ़ चुकल बानी सर के। और कोरियोग्राफर में साहिल जी बाड़े तो सब कोई के बहुत मस्त काम लागल हा। सबसे ज्यादा इनमें तारीफ बाटे डायरेक्टर साहब के म्यूजिक डायरेक्टर साहब के भी काफी अच्छा बीच बीच में जो फिल्म में म्यूजिक देले बानी विनय जी तो लेजेंड आदमी हवन उनका कहे के नहीं सबको ये सैल्यूट बा। और सबसे ज्यादा सैल्यूट कही चाहता रितेश पांडे के जैसन गाना बनैले और अपना इंडस्ट्री में देले और टॉप जो टॉप क्लास के गाना बड़े सो वो लिस्ट में आपके गाना शामिल भाई और भोजपुरी के स्टैंडर्ड के बढ़ानी जाए भोजपुरी एकता बना के रही जा। आप लोग रिएक्शन कैसा लगा और ज्यादा से ज्यादा वीडियो शेयर करके हमने की हिम्मत बढ़ाई जाए। रिएक्शन कैसा लगा नीचे कमेंट सेक्शन में बताई जाए। बिल्कुल जय भोजपुरी एकता बना के बना रखी के रखी जाए।